जय जोहार संगवारी हो, राम राम। आज एकदम स्पेशल रसोई बनत हे, काबर कि हमर घर आहे मौसी अउ दीदी आहे संगवारी हो। अउ का बनत हे, मतलब स्पेशल नहीं, मतलब नॉर्मली भाई हमर लिए स्पेशल हे, काबर कि हमन दार भात साग ऐसे खात रहथन। त देख सकते हो हमर घर सेवई अउ पूड़ी रोटी बनात हे। पूड़ी रोटी हे कि पत्ता रोटी पता नहीं, लेकिन सेवई बनात हन हमन ह मस्त। अउ इला मैं ह भूंजत हूँ। अब भाभी ह काबर नहीं भूंजत, काबर कि संगवारी हो भूंजत रहिस हे अउ मैं ओला एक ठन स्पेशल वाला काम किया रहे हूँ। अभी आप मन ला देखहू त फुल मजा आने वाला है कि जैसे हमन नानचुन में नहीं रहन संगवारी हो, त रिजल्ट रहे, त आप मन रिजल्ट में रुचि लिखो, जैसे कि हमन डॉक्टर बनबो, त मास्टर हैं? नहीं रहे तो एकर पूरा 12वीं, 11वीं। नहीं, वो वाला नहीं, पहली दूसरी के रिजल्ट। नहीं, ओकर पहली दूसरी के आय? कहाँ नहीं पता, मोर नहीं। ये पूरा बोर्ड वाले खरे। पहली दूसरी के नहीं है? देखना, पहली दूसरी के होही एक आध दू ठन हो। नहीं है, रात के अबे एकर पूरा। और पहली दूसरी के कहाँ है? तोर पहली दूसरी के रिजल्ट मन कहाँ है? पहली, दूसरी, तीसरी, चौथी, पांचवी, छठवीं, सातवीं, आठवीं तक के। पहली से कर आठवीं तक के रिजल्ट नहीं है। नहीं पढ़े हस तेहा? सबको हवे। तो वो दिखबे नहीं करत, पहली से आठवीं तक के कोई रिजल्ट नहीं है। पूरा रिजल्ट हवे, फाइल में है। कते फाइल में? फाइल में है किथे वो? हैं? उतने ही नहीं। का हो गे? कहाँ है? जान ला ना तो रिजल्ट। कतना नंबर लाहत देखबो। गाय के दो कान है, गाय के चार है। ला ना तो रिजल्ट ला। ठीक है। बच्चा देती है गाय, गाय दूध देती है, गाय दूध देती है। गाय गोबर देती है, गाय के गोबर से छेना बनता है, घी भी बनता है। तुमन ह ना, यही ऊपर निबंध बताओ, चलो। गाय के चार पैर होते हैं। गाय के कितने हाथ होते हैं? गाय के चार, दो। कितने पैर होते हैं? चार। तो हाथ कहाँ गए? हाथ नहीं, नीचे। हाथ नीचे। अब पैर चार है तो हाथ कहाँ गए? इसके है ना दो पैर और दो हाथ। हाँ। इसके भी है, मेरे भी तो है, सबके तो है। गाय के कहाँ? नहीं है। गाय के नहीं है। गाय के हाथ नहीं होते हैं, कहि दो। गाय के हाथ नहीं होते हैं। क्यों नहीं होते हैं? क्यों? क्योंकि एनिमल की गिनती में आते हैं, क्योंकि वो एक जानवर है, जीव। पालतू जानवर है। कौन से जानवर है? पालतू जानवर। दो मांसाहारी जानवर के नाम बताओ। मनुष्य। हाँ, है, है भैया, है, है, मनुष्य है, मांसाहारी है, मांसाहारी जानवर है। शाकाहारी कौन कौन से जानवर? भालू, हिरन, शेर। हिरन मांसाहारी नहीं है। हिरन शाकाहारी है। भालू, शेर। 10 चिरई के नाम बताओ। 52 चिरई, 52 चिरई, दो, गौरैया, गौरैया, मोर। अरे। मैं जेला पूछूं ना, वो बता। तोता। अउ मोर के दाई, मोर के ददा, मोर के लइका, मोर के काकी। हो गे 10? हो गे नहीं? मोर के काकी, मोर के मैं जो पूछूंगी वो बताना, ठीक है? एक एक करके। जल पता है ना, पानी, तालाब नहाने आते हैं, तालाब में कौन कौन से जीव रहते हैं? बतख। बतख, मछली। आज हमर घर बनत हे संगवारी हो, आलू के भांटा अउ कुंदरू, आलू भांटा कुंदरी सब्जी बनत आज संगवारी हो। तो अउ मीठा में सेवई। मीठा में सेवई अउ पूड़ी साने हन, मतलब पाता रोटी, पाता रोटी हरे नहीं, पूड़ी बनाई। पूड़ी। अउ का हो गे? बंदर रहते हैं क्या पेड़ में? हाँ। पेड़ में कौन कौन से जीव रहते हैं? बंदर, बंदर। एला पूछे हे, एला। पंछी, बंदर। ते बता। पंछी, बंदर। ते बता। चलो संगवारी हो, आप मन ला अंदर के दर्शन करात हूँ। एती चलत हमार मन के क्लास, मतलब कि लइका मन के ट्यूशन मैं लेथों, त आज दीदी लेवत हे ट्यूशन ला। अउ सेवई ह गुंजा गे संगवारी हो, रिजल्ट नहीं मिलिस किथे। पहली दूसरी के कोन रखे त कोन जान। मोर में शिक्षक लिखा है, शिक्षक। गुरुजी बनना चाहत रहों संगवारी हो, मैं हा बन सकत हों, अभी भी बन सकत हों, लेकिन मोर मन नहीं है गुरुजी बने के। काबर संगवारी हो, अब ओला आप मन कमेंट करके बताओ। चिड़िया, चिड़िया उड़, कोयल उड़। काई है? चिड़िया की आवाज कैसी रहती है? कोयल कैसे कूं करता है? मुर्गी क्या करती है? कुत्ता कैसे करता है? और शेर कैसे करता है? और सांप कैसे फन मारता है? अब बीन कैसे बजाते हैं? अब बीन कैसे बाजथे? अउ मेचका कैसे नरियाथे? अउ हवाई जहाज कैसे जाथे? गाय कैसे आवाज देती है? और भैंस? ऐसे वो। और बकरी? ते सही में अगले जनम में बकरी रहेस का वो? हाँ, बकरी है। एक नंबर आवाज है सही में। एक नंबर निकाल। अरे निकाली दीप्ति है। दीप्ति है। कैसे निकाली थी? कोयल कैसे आवाज करती है? कोयल करती है ना आवाज? बताओ कैसे? करती है ना? अब मुसवा कैसे नरियाथे? अब बिल्ली? बैठ गया। अब एकर डांस ला कौन कौन देखे होली में? कैसे नाचे? टेंगे टेंगे। ऐसे ऐसे कर करके। गोल फैला दे। एक झन आवाज। जा एक ठो कुर्सी ला। अंदर से कुर्सी ला एक ठन। भारी फास्ट रेंगत आवत। अरे कतको सुनी तो करिया करवा दे, बेलादर मांगे जाबो तो कर बाबा ऐसे किती। त अभी टाइम है ना। बेलादर मांगे जाबो बाबा हर ऐसे किती तो कैसे करबो? वो दादा की। तो संगवारी हो, अब मैं आप मन ला दिखाना चाहत हूँ रसोई। का होगे? मिलबो नया वीडियो में संगवारी हो। अभी तो रसोई भी कंप्लीट होगे। आए, का होगे? इही में बनाथस वो गंजी में? तो चलो संगवारी हो, अब हमन खाबो, अब शॉर्ट वीडियो में देखे बर मिलही। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़।